कोरबा म क्रिकेट के मैदान अचानक युद्ध के मैदान म तब्दील हो गइस। दरअसल, कोरबा पश्चिम क्षेत्र दर्री के लाल मैदान म आयोजित कोरबा प्रीमियर लीग क्रिकेट प्रतियोगिता के बीच दू टीम के बीच जम के मारपीट होइस। बता दन के कोरबा म केपीएल क्रिकेट टूर्नामेंट के आयोजन शहर के पश्चिम इलाका म सीएसईबी वेस्ट के लाल मैदान म होवत हे, जिहां कई टीम के बीच मैच खेले जावत हे। खेल मैदान ओ बेरा अखाड़ा म तब्दील हो गइस, जब गोल्डन ईगल अउ सर्वमंगला लायंस के बीच मैच खेले जावत रिहिस। गोल्डन ईगल के कप्तान मुकुल राघव, जेन छत्तीसगढ़ के बाहिर ले केपीएल खेले जाथे, ओहा सर्वमंगला लायंस के खिलाड़ी अभ्युदय कांत सिंह ला आउट कर दिहिस अउ कुछ कमेंट घलो करिस, जेखर बाद दूनों खिलाड़ी के बीच जुबानी जंग शुरू हो गइस। बात अतका बढ़िस के मुकुल अउ अभ्युदय के बीच हाथापाई हो गइस। अभ्युदय के सिर अउ नाक ले चोट के कारण खून निकले लगिस। देखते देखत दूनों टीम के खिलाड़ी आपस म भिड़ गइस अउ क्रिकेट के मैदान कुश्ती के अखाड़ा म तब्दील हो गइस। अभी बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36।